हे भगवान आज तंचो हमरा ठीक नहीं के लागत सब कोई घर से चल के रोपनी करे मरद बचन बाटे त विदेश में बैठल बाटे बुढ़वा नतिया नखे किया जोगा संग झगड़ा तनी करते त हमार मुंह हाथ दुनु खजुला त मारला बिना एगो गाड़ी देला बिना आज कबे से काल त रहे त तनी काल पटाए 2-4 घंटा झगड़ा कन जा फिर आराम से सुतनी आज त एकदम हमार तंचो निक नहीं के लागत का बरबरात रे पतोइया हैं कहां ची बरबरातनी बैठी कबे त कहतई कि बरबरात है हरिले सुनात रहल आज हमार मुंह खजुला त झगड़ा कइले बिना समझ ले का मुंह दुकान त झगड़ा कइले बिना हां मुंह हाथ खजुला कोन का मुंह देख ले लिए का रे गधा के गजनी ओने त देख लेनी त गधा का मुंह देखला पर त शुभ होला रे होला शुभ बानर के मुंह देखला पर शुभ होला बानर का मुंह देखला पर रुआ नियर लगबू बड़ा निक लागत तनी का गधा के देख लेबई हां गधा का मुंह देखला पर सब दुनिया कहेला कि शुभ मानल जाला शुभ हेतु कहल जाला ए बाबूजी देखिए हम मुंह खजुला त कुछ बोल देम ना त बुरा लग जाई मुंह खजुला त हां खजुली वाला दवाई लिया दी का रे ना हां जाइए जैसे जाई का रे पता ये बताओ का कौन सी खाती खजुला त का कमी में बहुत चिलैला बिना खजुलाता चिल्लाई भी तो यार तब एक घर का हो जा का हो जा गलती बात बोलबा ना त धाल त जनता ने गजे पला बाटे ए हमर नानी है हमर घर के हमर सुनर को ऊ ना बात कहत हई हो तब कौन बात कहतन कहत हई कि आज जब तोर मुंह खजुला था ना त हमारा संग लड़बी त उहे त बाटे हमहु कहते हम लड़ा बाप के संग काहे के जी अपन देह नहीं की देखत बड़ा ओए पाने सोचनी कि जब हमरा के छुओ नहीं चिले आवा अरे पगली अरे सो का हम कहीं तोरे करे ने खजुला ने हां ने द का माने ने हां इने का सकला त कहला कि मुंह खजुला त अब हमारा ले एक बार कंपटीशन कले बारे पूरे उतार कंपटीशन अबे दौड़े वाला रेस होला हो जी ना त गिर जाइबा नचाऊ के त लूरे ना ह नाचे के लूर ना त यार ना गावे के तो लूर होत है अब हमन से गा के फरिया ले हां हम गा ले जाई मैं कल के आई जानो कल दीदी जी लेके आईनी दीदी जी के ना हमार माइक हम अपन बुढ़ौती समय में कर देले रहनी बड़ा बुढ़ौती समय जाई ना लेके आई घर में से जाई आवत है तब तार हम मुंह के तार खजुला हट छोड़ावत है हां बुढ़ऊ से ना शर्त राखम अगर जीत जाए ना तो हम कहम ना कि हमके हई चीज लिया दियो यही बाने हम ही तो जीतबे करम हमारा ऐसन गाना उनका कहां याद गई पुराना जमाना के हम कब नया जमाना के इंग्लिश हिंदी भोजपुरी और कौन उर्दू मैं गाते बाज आ तोर मुंह खजुला था तो यार ले तोर हमार माइक में गए तू ए तर गई हां माइक में गाई काहे ना गाई हम हेलो हमारे देख रे हमार माइक में सब कुछ हमारे अका देवी रे हमार जीतला के बाजार में क्या करबी बोल हम जीतम त थूरम हारम त हुरम अच्छा जीतबी तो तूरबी हारबी तो हुरबी हां हम मैं कहे हुर दे मुआ अगर हम जीतम ना हां तो कोड़ब का खेत जाके खोद दिया हां तो ठीके बाटे मो के खुश है हारब तो तोरा के फोड़ब हम हारम तम ना बुढ़ा हां सत का बड़ा लागता कि दाते नहीं की देखले मुंह से लेखा दांत चुवा लेके हेत तरे हां तो हार तो दांत जनता की खपड़ा लेखा शुरू करो अंताक्षरी ले हरि के नाम आ समय बिताने के लिए करना है कुछ काम मां से अरे तोरा माई बाजार भई तोर हमर भैया गेले गे आ गइले भैया सुंदर है तोरा ले रसे हां रस रहरी में बुढ़ावा पकड़ाइल रहे रे माई देखला ना ऊपर बुढ़िया के चुमे जानी दी है रे माई बुढ़वा तो बुढ़िया के लेके भागल रहे रे माई आई लौटे के गड्डी इसे देखले रही हम तबे गावत है सच गावेनी की मिल गड्डी न पाटा तीन गड्डी न कितना रे अरे गिट्टी न गड्डी न खजना रे हमर पटोहिया के तीनों गो मौसी तीनों के तीनों फरार है हमर पटोहिया के तीनों गो मौसी सब काटा को ढाई फोन बकिया हमर से कंपटीशन लड़त चलू हां मोटा फटाट रहलनु कच पकल है जी गाव के ताया किया फुटर लगी कनवा घुसर रह सब पाइलट सब
सफर कंपटीशन तो सुन सुनाव 7 गो साड़ी चाही 7 गो साया चाही 14 गो चाही चोली ए बूढ़ा होली में मजा सो मिली ए बूढ़ा होली में मजा सो मिली लो लो से गाओ लसे आरे की लाल साड़ी लाले गोटी कुली लाले कजरवा लाल के का करिया काजर रहेला साड़ी आरे की लाल साड़ी लाले छाया आ लाले बिंदी मंगवनी अरे की लाले बिंदी मंगवनी तोरा माई के चक्कर में कि तोरा माई के चक्कर में हम तो अपन घर बिलावनी तोरा माई के चक्कर में हम तो पूरा बर्बाद हो गईनी गाँव दे आराम नहीं ओकरा से कुछ तू कहला तू गावा न गाव दे घटनी कितना तू गावे कितना जोश में फोड़ दे बियाज गावे चलिए नैहर से अपना लफुआ बोला के तोहरा के कुचवाई बरे माई के हमारा गाड़ी गावताड़े बुढ़ावा के पिटवाई बरे माई के हमारा गाड़ी गावताड़े बुढ़ावा तो के पिटवाई बरे कता न तड़ा होला रा से पिटवाई बरे रखनी हम तो रखनी तोरा के पावेला रे हम तो रखनी तोरा माई के लेके न जाई बरे तोरा माई के हम बोलाई बरे तू तो कैसे पिटबई भी तू हमके तोरा माई के लेके पढ़ाई बरे तोर माई हम मित रह जा मोहब्बत कर तो तू कैसे पिटवा देबी तू अपने माई धर पिटवा देम तब पिटवाई दे त पिटवा रप पे फिर गाओ भगवान जी याद पड़ा दो न तो इनका फोड़ो रउआ से कंपटीशन हम ना करबे ससुर जी आ देही हमरा कपार के फोर ससुर जी मां चुटका डालू हार गलू नो गाना नहीं गवनी है गाना? हार गईनी आपके का लागता ई गाना ना गवनी आई हम कहनी है कि हार गई दे फोड़ी के पजा काहे के फोरम मारना कब गोली जो पाइलो आज की जनती ताए पतो हाथ हरचना लगैती कपटी सन जी अनन करती कपटी सन जी तू हमारा के कहलो हार गईनी ससुर जी फिर हमरा पर जब पकड़ा देनी ना ले आज ऐसन सोचले रहनी वैसन बुढ़वा मोर बाटे हैसा बर लगोर बाटे हो बुढ़ाऊ हो गइल ना हार गइल कि ना आप हार गनी हम काहे के हारम हम तो हार ते बाबूजी हम ज्यादा नहीं हम खाना बनाए के चून हो गइल जी हम बाकी ए टमाटर हारम खजुलाई लग मुहा के खजुला तो 2 घंटा 3 घंटा हो गेले जी के बैठले कब से गौते हैं गाना में हसे हम तो जननी नहीं कैसन मिली पतो रे रखे का के दिखाते हो निया जी हाउ पब्लिक जुटल न बनो हमनी के देखे खातिर का संसार में जुटल बाला चुप रही जी नमस्कार प्रणाम बोलिए आई गल तुम वहां फोड़ दे नमस्कार प्रणाम हम नेहा सिंह नमस्कार प्रणाम भैया हम हलचल बाबा आप लोग के बीच में एगो मनोरंजन खातिर कॉमेडी वीडियो पेश कर एंटरटेनमेंट खातिर आप लोग दिल पर मत ले जाएगा अगर वीडियो आप लोग के अच्छा लगी तो दिल से लाइक करो और कमेंट में बताइए कि वीडियो कैसा लागल है तो ये वीडियो के साथ दीजिए भी दे अगला वीडियो में फिर से मिलल जाए तब तक खातिर जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज समाज कच पकल हैं जी गाँव के
ताया फुटे रहा कि कनवा घुसे रहा सब पाइलट सब पर सब पर कंपटीशन तो सुन